भगवान कसम, मुर्रा सही फूटथे गा। को जन ददा, कते कुधरू में तिपो हे एकर दई एला। को जन दिन मान होइस ददा, धन रात किन होइस, सांझ किन होइस कथे, सांझ त जानत हस वो। ये दाई, ये टूरी कइसे सब ला जानथे रे, वा जनम धरे तहू ल जानथे, सांझ किन होय हंव कथे। बढ़िया हे, चलो, आओ, आओ। बहुत प्यारा सा संदेश। बाल लखन श्री रामचंद्र की जय। ओ दाई ददा गुरु, जय जय दाई ददा, जय जय गुरुदेव, जय जय पितर देवता, हरिओम, जय जय कोसमी के सब देवी देवता, हरिओम, जय श्री राम। हरिओम, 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 जय श्री राम, जय जय गुरुदेव, जय श्री राम। आदरणीय मोर संतोष गिरी महाराज, अंकिता गोस्वामी, कार्यक्रम चालू नहीं करे हम ओसी। Look at me, eye contact you. मोर डाहर देख कहत हंव यार। I am your कोती देखी। ये होइस ना बात। मौसी, कार्यक्रम चालू नहीं करे हंव बेटी। 201 रुपया। सादर सादर 201 रुपया। आदरणीय मोर महाराज संतोष गिरी महाराज, अंकिता गोस्वामी, दोनों जन के तरफ से 201 रुपया। भगवान के पौरी मया दुलार प्रेषित करे हो महाराज। माँ कसम बोहनी ला अच्छा करे हो। अभी तो 201 रुपया ला देखे हम। बोहनी ला अच्छा करे हो महाराज, 200 चालू हो हे। पालागी महाराज। बराबर 2000 तक जाही। ईमानदारी बात चंदन, ले अउ कहीं कहीं कबे दाई। अउ कुछु नहीं कहंव, काबर कि आप मन तो YouTube के जाने माने कलाकार हो, मंच के सबो नियम ला जानत हो, फिर मैं तो आपके बेटी समान हंव, मैं काला जानहूं। अभी बाढ़े उपजे घलो नइ हंव, मानबे त आप मन के बीच में, है ना? तो ठीक है, पलकों को झुकाकर सलाम करते हैं। आओ। अजी, पलकों को झुकाकर सलाम करते हैं और दिल की दुआ आपके नाम करते हैं। पलकों को झुकाकर सलाम करते हैं और दिल की दुआ आपके नाम करते हैं। एक बार बजा दीजिए मीठी मीठी ताली, क्योंकि यह पावन मंच हमारे प्रतिभागी मंडली के नाम करते हैं। लीजिएगा। खल्लारी मैया की। हरि बोल। क्या बात? या जीवन। भारत माता रानी की। हरि बोल। क्या बात? बोल श्री सीताराम जी भगवान के जय हो। बोल गौरी शंकर भगवान के जय हो। अनंत बलवंत हनुमंत लला महाराज के जय हो। श्री राम चरणामृत संत श्री भगवत भूषण कलि पावना अवतार गोस्वामी तुलसीदास जी महाराज के जय हो। विश्व वंदनीय मोर भारत माता के इकलौतीन बेटी, मोर छत्तीसगढ़ महतारी के पावन हरियर कोरा, पावन धाम, पावन नगरी, पावन माटी, कोसमी के पावन धरती में। अरे जेन दुनिया ल बना हे, हो। जेकर भरोसा म दुनिया चलथे, हो। आज ओ मालिक के कृपा ले भैया पांसे, हो। एक दिवसीय मानस मेला होथे। होथे। कुसमी के मन सबो झन नहाथे। हो। एक ठन गंगा वो हरे बाबू, जे प्रयाग में हे, पैसा खर्चा करके जाबे ना, त उहाँ पानी में नहाबे चंदन। हो। अरे एक ठन गंगा आज कुसमी में न बोहात हे। हो। माँ कसम, इहाँ पानी बोहात तेला कोनोच नइ देखत ददा। नहाबे कइसना तोर ऊपर हे दाई। हो। हो। बहुत बढ़िया। मैं प्रणाम करंव, प्रणाम करंव मोर कका चंदन ला। एक ठन चंदन वो हरे दाई माथा म लगाथे ते। हव। एक ठन चंदन कुसमी में हे। हव। प्रणाम करंव ओकर फोन के माध्यम से। अउ जतका झन मोर आयोजक परिवार के मोर आज के जजमान हे, सबो झन मोर ददा मन ला, मोर कका मन ला, व्यास मंच ले मंचित मानस परिवार, श्री राम दरबार मानस मंडली, ग्राम सीतम खार खल्लारी, जिला महासमुंद, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर, संस्कारधानी राजनांदगांव के जम्मो झन मोर आठ झन लइका मन के डहर ले ददा, तुम्हर सबो झन के पौरी ल छुअत साष्टांग डंडा शरण प्रणाम हे। गांव के प्रगट अप्रगट समस्त चेतना ला प्रणाम करत आवव। मैं ठम्मन दास मानिकपुरी, मोर सबो टीम के डहर ले सादर प्रणाम करत कथा डहर ले चलव। हमर मौसी हा कइसे हाँसथस या? अरे त हमर दाई ले छोटे हे त मौसी नी होही हो। हाव। त कइसे ओला बड़े दाई कहि देबे? हमर दाई ले छोटे हे त मौसी हे। हाव। मौसी? बने बने कथों वो। अउ तोर दाई हा? संसो हमन ला रथे बेटी। लइका एती आगे हे त ओकर दाई कइसे होही, तुमी होही, संसो रथे। आवव। मौसी मोला प्रसंग दिस। भगवान राम जो हे, भगवान राम के भी का लीला चलत हे? अवतार लीला चलत हे। हाव। अवतार के साथ साथ तारे वाला लीला चलत हे। हाव। हाव। सबले आखिरी में रहने वाली माईलोगिन, जेला समाज के आखिरी माईलोगिन कहिन, जेला देखे ल दाई गांव के मन छुआ माने, हाव। ओकर छइहां ल खून पारे त नहाय। आज वो दाई घर में ओकर गुरु कहि गे रिहिसे, मतंग ह बेटी सबरी, हाव। ओला दुनिया जाए के जरूरत नइ रे, ई करा बइठे रह, अउ ई करा वो दुनिया के चलाने वाला तोर घर भीतरी आही। गांठ बांध के धर लिस दाई। हाव। गांठ बांध के धर लिस, त अपन गुरु के बात ला जे गांठ बांध के धरथे ना, जय हो। ओकर जीवन में बेड़ा पार हो जाथे। आवव, दाई सबरी प्रसंग, आप अउ हम यात्रा करबो। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। अरे जय जय गणेश हर ले कलेश। अरे काट ये जीवन के कलेसा। अरे जय जय गणेश हर ले कलेश। अरे काट ये जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया। रही ददा महादेव। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा, काली तोर परबतिया हे, ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। हरि बोल। क्या बात? हरि बोल। क्या बात? दौड़ा दो। भादो चौथ अंजोरी निर्मल मूर्ति तोर बैठार के। मूर्ति ल तोर बैठार के, मूर्ति ल तोर बैठार के। हे मनौती मनाथे तोला ये दुनिया हाथ पसार के। दुनिया हाथ पसार के, दुनिया हाथ पसार के। हे चरण में चघाथे तोला। ए ठाकुर। आज चरण में चघाथे तोला। आज लड्डू अउ खीर कलेवा। अरे जय जय गणेश देवा। डोंगरा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे। ददा महादेवा, जय जय गणेश देवा। जय जय जीवन। हनुमान। क्या बात है? ये ले। बता दे दयालु काबर एक ठन दांत ह खड़िया हे। एक ठन दांत ह खड़िया हे, एक ठन दांत ह खड़िया हे। पेट मुड़ी तोर हाथी बरोबर, तबो भवन तोर बढ़िया हे। सबो भवन तोर बढ़िया हे, सबो भवन तोर बढ़िया हे। अरे मोर ये अंधियार जीवन ला। जय हो। अरे मोर ये अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा। पान सिंह भैया। हाँ। माँ कसम, पाँव परे के लइक हे गाँव। हाँ। अतका बड़े बड़े मंच में गे हन, लटपट लटपट एक ठन दू ठन कैमरा लगथे। हाँ। हैं? अरे कुसमी ला देख रे, माँ कसम, पाँव परे के लइक हे गाँव हा। हाँ, कुसमी। अरे छे छे ठन कैमरा लगे हे, चल देख ले। हाँ। छे ठन कैमरा लगे हे। हाँ। अउ 24-25 ठन ओ पार हे। हाँ। भगवान कसम। हाँ। हे जी। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेश। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेश। दाई तोर परबतिया हे। ददा महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा, जय। लगा जीवन। कंद मूल फल सुरसि अति, तेहि राम कहै आनि। प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखान। पानी छोड़ि आगे भए ठाढ़े। प्रभुहि बिलोकि प्रीति अति बाढ़ी। केहि विधि स्तुति करौं तुम्हारी। अधम जाति मैं जड़ मति भारी। अरे मोरी अंधियार जीवन ला। ए ठाकुर। अरे मोरी अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा। बड़े दादा, ये आजा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई तोर पर्वतिया हे। दादा महादेवा, जय जय गणेश देवा, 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 जय जय गणेश देवा। बोल केदार स्वामी महाराज की जय हो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। चलो सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु के ध्यान लगाओ। चलो। चलो सबो झन अपन अपन दुनों हाथ ला जोड़ लो अउ आँखी ला मूंद लो, हैं? हाँ। चलो जी। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुचरणम्, मंत्रमूलं गुरुवाक्यम्, मोक्षमूलं गुरुकृपा। गुरु कृपा। चलो माता रानी दुर्गा ल ध्यान लगाओ। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी। कपालिनी। दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमो अस्तु ते। नमो अस्तु ते। जला सको तो दीप जलाओ। अरे दीप जलाओ। दिल जलाना मत सीखो। पिला सको तो अमृत पिलाओ, जहर पिलाना मत सीखो। लगा सको तो बाग लगाओ। अरे ये बाग लगाओ। आग लगाना मत सीखो। गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं प्रभु। कुछ नहीं हरि। ये जो कुछ है सब तोरे। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोरे। हाँ। तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोरे। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोरे। राम नाम को गाइए जो मंगल दातार। दातार। अजी लखन जानकी सहित नित सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार। बोल लखन सिया रामचंद्र की। जय। सुने भैया। वाह भाई। ये कोसमी के दाई ददा मन। अइसे। सबो झन मई पिल्ला। अच्छा। चमचम ले बइठे हे अउ भगवान के कथा ला चित्त लगा के सुनाथे। कइसे सुनाथे? चित्त लगा के सुनाथे। प्राण ह छूट जाय के लग जाय कथों रे। सुनाथे ददा, सुनाथे। कतको झन बर जगह नी पुरिस। त वहाँ खुशबू मन हा वहाँ कोंटा म बइठे बइठे सुनत हे। लेकिन भगवान के कथा ला खुर्सीपार के जात ले सुनथे। त ये रमायन ला मन लगा के सुने ले, मन लगा के पढ़े ले का होथे जी? का जी? मोर दई ददा हो, ये रमायन ला ना मन लगा के सुनबे। हाँ। अब मन लगा के पढ़बे ना। वाह भाई। त ये शरीर के शंका हा अउ संसो हा अपने अपन घट जाथे। वो रमायन कोसमी के पावन भुइयां मा होवत हे। पितर पक्ष के पावन पर्व में हाँ। आज नवयुवक के अउ गांव के सहयोग से रमायन के आयोजन होवत हे। होवत हे भाई। धन्य इहाँ के दाई ददा मन ला, हाँ। जेमन मन लगा के रमायन सुने बर बइठे हे। बइठे हे। मोर दाई ददा हो, आप मन से निवेदन हे, आप मन मन लगा के रमायन सुने बर बइठे हो। हाँ। सबसे निवेदन हे, चलो दोनों हाथ ला ऊपर करो, अब भगवान के नाम से ताली बजा के प्रेम से जय बोलावव। रा, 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 रुको तो कनी, रुको तो। हाथ ला ऊपर काबर कथा ददा? ये दे जी। कइसे? हमर दाई मन हा बूता करे बर खेत त नी जाथे। जाथे। त नानुक लइका हा ओकर पाछू पाछू जाथे। जाथे। मम्मी, हाँ। हम तोर संग जाबो। दाई, मोला संग में लेग जा। अइसे? अइसे कहिके पाछू पाछू जाथे। जाथे। अउ जइसे घर ले निकलथे ना, तहन महतारी कथे, "जा बेटा, घर में रबे, तोर ददा ह तोला पाही।" पाही। तब वो नानुक लइका काय कथे, "मैं पापा करा नी जांव।" अइसे? वो मोला नी पाय। सही बात। मैं तोरे संग जाहूं कथे। वाह भाई। त कस जी, कइसे? नानुक लइका हा ये महतारीच मन ला काबर जादा पदोथे जी? काबर? अउ ये महतारा मन ला काबर नी पदोय? काबर जी? इही तो बात हे जी। अइसे? हमर दाई दीदी बहिनी मन का हे जी? का जी? इही मन तो करुणामयी, वात्सल्यमयी, इकरे मन के दया मया के भंडार हे। हावे। ओकरे सेती नानुक लइका महतारीच मन ला जादा पदोथे। आखिरी में जब लइका नी माने ना, त महतारी कथे, "ले बेटा, घर में नी रहंव कथस, आ तोला पालहूं।" पालहूं। अउ आ तोला पालहूं किहिस तो। तहाँ ले? वो नानुक लइका हा अपन दुनों हाथ ला टांग देथे। सही बात। त जइसे नानुक लइका महतारी ल पदोथे, अइसे। उसने हमन एकरा काबर बइठे हन? पदोय बर। कोन ला? हमर दाई ला। हाँ, त चल बता, हमर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई का नाव हे? अच्छा। ये कोसमिक मन ला बता। बड़ा ढंग आदमी हे जी। मोला बता कथे ले उल्टा। त तें ह कइसे तोर दाई ल जानत गा? अउ काला बाट ले देखथस? अउ काला बाट ले देखथस? आय त सपर सपर चहल की डरे। दिन तेला पोत डरे। कैसा बैल है रे, अपन दाई ल नहीं जाने। अरे आँखी मन ला पोंछ, चिपरा फेंकत हे। अरे मरे के लइक होगे, अपन दाई ल नहीं जाने का, नानमुन शरम के बात हे का? दुनिया जात हन हमन। ए दान हमन ला यूट्यूब के किंग कहि दिस ओ। अरे वो दाई कहाथे गा? हव। कते दाई ला? जेकर पेट भीतरी खुसरे रहे। हव। चमगेदरी सही उल्टा रहे। हव। बिचारी ह तोला 9 महीना पेट भीतरी कुम्हार कस पकोइस। धन तो भीतरी म आगी नी बालिस। नी ते सुकसी सही अइंठ जाते। हव। मरत मरत बाद में बिचारी तोला दुनिया म लानिस। अपन कच्चा म सुतइस, लेकिन तोला सुक्खा म सुतइस। आ जा माँ। अपन जम्मो लाली लहू ला सादा बना के, अरे तोला दूध पियाइस। अरे वो दाई भुला गे, त ते दुनिया के कोन ला जानबे करम छाड़हा। दया करो माँ। इसने में दया करही। दया करो ना, अपन दाई ल नी जानत हे। चल बता दे जी। मैं बता दंव। हाँ। दाई ददा हो, एकर दाई ये हरे। कोन? सुरपनखा। वाह, बड़ा ढंगा जी। भैया। वाह भाई। हमर कोसमी ला छोटे मोटे गांव म समझबे। अइसे? जेकर नाम कोसमी। हाँ। कई कोस ले गांव के नाम चलत हे। हाँ। छत्तीसगढ़ में नहीं, विदेश में गांव के नाम चलत हे। चलत हे। वो कोसमी में रामायण होवत हे, त हमर दाई कोन हे? सीता मैया। अउ हमर ददा कोन हे? भगवान राम। हाँ, वो भक्ति रूपी दाई सीता ल पदोय बर बइठे। हन दिन भर। हे दाई सीता, हमन तोर नाना लइका अन दाई, ये दे हाथ ला टांगे हन, अपन के बेटी बेटा समझ के हमन ला टप ले पाले। पाले। अइसे हाथ ला टांगबो ना, त सीता मैया हमन ला टप ले पाही। चलो। चलो, जय बाबा रामदेव, अउ अपन अपन दुनों हाथ ला टांग देव। अब जेकर जेकर करा हाथ होही ते टांगही गा। अब नइ हे ते थोरे टांगही रे भाई। हव। बरोबर जेकर करा एक ठन हे ते एक ठन टांगो, सवा ठन हे ते सवा ठन टांगही। अब जेकर करा नइ हे तेकर अब इहाँ छुरा थोरे जाही भाई, एक ठन हाथ दे रदगा चिता म खार वाला मन टांगे ल कहाथे कहिके। तोर पाँव परत हँव मौसी, हाथ ला टांग ना रोगही नहीं तो। अउ चकचक ले नावा ल पहिर के आ जानी मानी मड़ई जात हों के सही। चल हाथ ला टांग। या तहूँ हाथ ला टांग ना बड़ दई एक कनी वो। हव। वो जा, एक कनी बर जियान परत हे वो, ये ददा रे, माँ कसम, एक कनी टांगे सकत हे रोगही नहीं तो ये दे, ये दे, एक कन टांगे बर ते के हाथ ला एक कनी। अब देख बे, चंदन, माँ कसम रे, पूरा देवी देवता ई करा आना पड़ही। देखत रह नहीं ते भगवान कसम गा, जे अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही। मैं नहीं जानो कोन कन उठाही। अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही। भगवान कसम चंदन, भगवान हे ओला सबले पहिली ऊपर उठाही। ये दादा, ये दादा, ये दादा, ये दादा, वाह, सब झन खाल्हे कर दी रे बइरी। बाबा रे, अतेक डर हे, वाह, जानी मानी मरच के। मैं तोला चैली उठाही नहीं कहाथों दाई, भगवान ओकर तरक्की करही, ओला आगू डहा उठाही कहाथों। चलो फेर उठाओ। बोल लखन श्री रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। पावन गांव कोसमी की जय। बोल पीतर देवता की जय। वाह दादर गांव से, नावा दादर गांव ले आदरणीय मोर कका देव नारायण मरकाम, हव। दऊलाल मरकाम, नावा दादर गांव ले आदरणीय मोर मरकाम कका मन के डहर ले सादर 850 कम 1000। 1000 रुपया, 1000। 850 ला कोन तोर बाबा दिही? तेत कथा जी 1000 की के? भाई, ओतेक दूर ले मरकाम मन आहे, सोझे 150 दे कबे त नानचुन नी लागही का ओला? हव। भाई, ओला हिसाब से कह। ता। 850 कम 1000 कबे त नेताम ला घलो लागही बने रोंठ ला दे। मोर कका मन के तरफ से हव। 151 रुपये भगवान के पौरी में प्रेषित है। हव। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। भगवान के पावन कथा अरण्य कांड। अइसे। अउ अरण्य माने होथे जंगल। जंगल। जंगल में काय काय कांड होय जी? का जी? आ उही ला सुनन। हव। दाई सबरी के जब बिहाव होने वाला रिहिस। अइसे। अउ बिहाव होवइया रिहिस। हाँ। उही दिन ओकर बरात आने वाला रिहिस। अइसे। ओकर ददा राजा सबर हा 120 ठन बोकरा ला दुवार में बांधे हे। अइसे। के ठन बोकरा ला? 120। अरे छे कोरी। हाँ, वाह भैया। वाह भाई। दाई सबरी कथे, ददा मैं तोर एक झन बेटी। हाँ। अतेक बड़ राजा, अउ ये बोकरा मन ला ते दहेज में दे बर बांधे हस। अइसे। राजा कथे, बेटी उसने नी होय। हाँ। ये बोकरा ला तोर दहेज में दे बर नी होय बेटी। हाँ। येला ना, जतका बरतिया आही ते मन ला, ये बोकरा मन ला मार मार के बरतिया मन ला खवाहूँ, खवाहूँ, खवाहूँ। अतका में पगला हो गे हों रे, किस अतका में पगला हो गे हों? हाँ। बेटी के टिकान में बोकरी बोकरा दूहूं किस? हाँ। हैं, राजा कहत लागे। लागे। एक झन मोर बेटी। बेटी। त ई कुकरी बोकरा तोर टिकान में टिकहूं रे। उसना नी होय बेटी, कि त कइसे करबे? अरे हमर सगा में एक ठन नेंगहा हे। हाँ। जतका कन बरात आही बेटी। हाँ। अइसे। पहिली पियाबो खवाबो तेकर बाद तोर बिदा करबो। हाँ। दाई सबरी कथे, हाँ। बिहाव मोर होही। मोर होही। घर वाला मैं पाहूं। ससुरार मोर होही। हाव। घर मोर बसही। अउ एक सन 20 ठन के जीव जाही। जाही। एकर सेती दाई सबरी कथे, मैं बिहावे नइ करहूं, ते काबर के जीव बांच जाही। हाव। वाह भैया। वाह भाई। रात के बेरा दाई सबरी हा जतका बोकरा मन बंधाय रिहिस तेला सब ला ढील दिस। अइसे? मुक्त कर दिस। हाव। जतका छेरी बोकरा मन आशीर्वाद दिस, दाई, ते हमन ला मुक्त करके प्राण के रक्षा करे। हाँ। जा तहूं ला भगवान मुक्त कर दिही। का से? काम, क्रोध, मद, लोभ से मुक्त कर दिही। अइसे? माया से ते मुक्त हो जबे। हाँ। अइसे कहिके ओ छेरी बोकरा मन आशीर्वाद दिन गा। अउ ओकर बाद दाई सबरी कहाँ चल दिस? गुरु के आश्रम में। हाँ। अउ गुरु महाराज जइसे गिस, जाके देखथे, आहा, आज तो तोर बराती अवइया रिहिस बेटी। अइसे? अउ कइसे ते आगे मोर करा? हाँ। तब दाई सबरी हाथ जोड़ के किहिस, गुरुदेव, मैं बिहाव करहूं ना, त 120 ठन बोकरा ह मरही। हाँ। अब मैं नी करहूं, त ओतका मन बांच जही, बांच जही। बांच जही। बांच जही। अब मोला बता गुरुदेव, भगवान कहाँ मिलही? हाँ। मतंग ऋषि कथे, बेटी, भगवान ला पाय बर जंगल में जाके भगवान ला याद करबे। हाँ। ते भगवान ला याद करबे, वो तोर तीर में आही, आही, आ जाही। वाह भैया। वाह भाई। जे अपन गुरु के बात ला मानथे, जे अपन दई ददा के बात ला मानथे, ओकर मनोकामना पूरा हो जाथे, हो जाथे। हो जाथे। ओही दिन ले दाई सबरी भगवान के रास्ता जोहत हे दाई। हाँ। किहिस का? का? आज आही, काले आही। गीत ह हमर नी होय दादा। आओ। गीत ह पद्मश्री सोर संदेश मानस मंडली भैया खैरझिटी नंद कुमार के गीत हे। जिला महासमुंद। जेकर ए तेला बता दे दादा, हमर नी होय गाना। आओ। गाना ओकर ए, आओ। नंद कुमार भैया के। अरे आज आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही, फुटहा करम ला मोर जगाही। मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। अरे आही, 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 मोर घर राम जरूर आही। हे मोर घर राम जरूर आही। आजे आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही, फुटहा करम ला मोर जगाही। मोर घर राम जरूर आही। आही, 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 अरे आही, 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 मोर घर राम जरूर आही। हरि बोल। हरि बोल। क्या बात? ए ठाकुर। हाँ, कोई बात नहीं। जगत माने संसार होथे जगत। आओ। भगवान कसम से आगे जगत, माँ कसम पूरा संसार आगे। आगे। जगत। हाँ। ले बैठ। मोर कका जगत अउ नी धरे हस कका। अरे छत का से माँ कसम बीसेच रुपया में भुलवार दे जगत। हाँ। अतका कन तो उद्दे जनम धरथे तेला नी धराय जगत। मैं तोर पाँव परत हूँ कका, कम से कम ढकना कुर्तन तो देगा। ले चल, ठीक है, ठीक। आ, एती आ कका, एतहूँ आ, अइसे आ। आ तोर दई पाँव परंव। एती आ। ओकर दई बड़े दई हे गा, तो ओकर दई पानी पर दे भाई। आ, आ, तहूँ आ। तोरो खंगे हे। आ। हाँ, जगत। ये दई, जगत, जगत, जगत। दीवान जगत। हाँ, हाँ। तोरो फोटो आही बेटा, तोरो फोटो आही रे, पूरा यूट्यूब में जाही। हाँ, हाँ, हाँ दादा, तभे आय हस, आ मइके। आवा। जल्दी दो, हैं, जल्दी जाओ। धरन दे ले ले। माँ कसम मोर कका के तरफ से। आओ। मैंने कहा था कका के तरफ से दू बेर अउ आबे कका 600 होही। कका के तरफ से आओ। सादर सादर 200 और 1 रुपया। 201 रुपया। रामकृष्ण सोरी, आदरणीय मोर कका, माँ कसम सोरी, दाई के नशा उतर जाही बिहना जोहार। माँ कसम चार बेर अउ आबे ना, नशा उतर जाही बिहना जोहार। कहाँ कहाँ पैसा मन ला टूरा मन ला दे पारे कहिके। मोर कका सोरी के तरफ से 201 रुपया भगवान के पावन प्रेषित हे। सादर बहुत बढ़िया कका सोरी कका प्रणाम। निवेदन करेंव दादा, हाँ, बीच बीच में झन आहू तहन करंट हो जाही। बोल राजा रामचंद्र भगवान की। वाह भैया। वाह भाई। गुरु महाराज ओला काय किहिस? का जी? ते साधु महात्मा मन के सेवा करबे। हाँ। मौसी आगे। आ मौसी। सब बने बने दाई। मौसी, घर में वो, घर में हो। सब झन बने बने हे। हाँ, ले का हो। गद्दा चल देथे रोगहा चश्मा रे। चुम्मन दीवान, ईशा रानी दीवान, आदरणीय मोर दुनों झन, मोर दई मन के, ये ददा, बज्र 50 ल दे हस ईशा, एकर तो कनिहा कर चिरा गे हे या। ये दे, भगवान कसम, एकर कनिहा कर चिरा गे हे दाई, ये तेकर ऑपरेशन लागही। अउ 50 देबे तब ऑपरेशन कराबो एकर। मोर दाई के तरफ से सादर सादर 50 रुपया भगवान के पौरी में प्रेषित हे। आओ। बोल राजा रामचंद्र भगवान की। जय हो। वाह भैया। वाह भाई। दाई सबरी जंगल में जाके सबले पहिली साधु महात्मा मन के सेवा करे। हाँ। त काय सेवा करे जी? का जी? साधु महात्मा मन नहाय बर जाय ना सरोवर में। हाँ। त रस्ता में कांटा खूंटी रहय, बड़े बड़े ढेला पत्थर रहय। रहय। दाई सबरी कथे साधु महात्मा मन के सेवा करबे केहे हे, अइसे कहिके दाई सबरी हा जंवा जंवा फूल ला टोरे जी, अउ टुकना टुकना फूल ला टोर के रस्ता म दसावत हे। आहा। तब तो किहिस गा। का जी? ये मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा। ये मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा। मोला मया लागे भारी गा। अइसे। तोर बर मया लागे भारी गा। तैं हा हवस बनवारी गा। ये। बोल आनंद कंद भगवान की। जय। केकती, केंवरा, मोंगरा, गुलाब, रंग रंग के फूल ला टोरे जी बिचारी हा। अइसे। अउ टोर के रस्ता म दसावय। हाँ। साधु महात्मा मन 4 बजे रात के उठे, देखिन आई। आहा। आन दिन तो इसने फूल रस्ता म कोनो नइ दसाय। नहीं। कोने दसाय हे कहिके चला, बिहान दिन कथे, काली के बीत गे, बीत गे, आज रात के सब ला जागे, जागे सुतना। डोकरी दाई आत हे। हाँ, ये दाई सबरी हे। हाँ। का नाव दाई? ये ददा रे, अमृत। ये दाई। पाँव परत हों दाई अमृत। हम अतका दिन ले वो प्लेन IBRS मउहा भर ला जानत रहेन दाई। हाव। माँ कसम अमृत नइ देखे रहेन वो। हम हमर गांव जाके बताबो रे, माँ कसम अमृत ला देखे बर ओही ना कुसमी जाओ। जाओ, जाओ कोसमी में। डोकरी हो गे अमृत के। मोर दाई अमृत के तरफ से हाव। सादर सादर 31 रुपया भगवान के पौरी में प्रेषित हे। हाव। बोल राजा रामचंद्र भगवान की। जय हो। वाह भैया। वाह भाई। बिहान दिन साधु महात्मा मन 4 बजे रात के लवैया मन 12 बजे उठ गे। अइसे? अउ जागे जागे देखत हे दाई सबरी फूल ला टोरत हे। आहा। अउ रस्ता में दसावत हे। अइसे? वाह भैया, सब झन घेर डारिन। हाँ। अउ घेरिन तहन किहिस ते कोन अस दाई? ते काय अस? हाँ। हमन तो तोला जंगल के देवी होही कहत हन, ते काय? अइसे? दाई सबरी कथे मैं देवी देवता नइ हों गा, मैं जात के भिन्नी आंव। हाँ। मोर नाव सबरी हे गा। सबरी। मैं हाँ जात के भिन्नी आंव। हाँ। घेरी बेरी अपन जात ला बतावत हे। आदमी अपन जात ला छिपाथे, लेकिन दाई सबरी अपन जात ला नइ छिपाइस। आहा। वाह भैया। वाह भाई। साधु महात्मा मन किहिस अइसने काम ते काबर करत हस दाई? आज ले हमर रस्ता बर कोनो नइ सोचिन। नहीं। आदमी बनत रस्ता ल कोड़ देथे। हाँ। लेकिन ते हमर बर ते हाँ झन गिरे झन हपटे कहिके रस्ता में फूल ला दसाय हस, काबर इसने करत हस? अरे जतके मया ते करबे, हाँ। जतके मया ते करबे, हाँ। ओतके मया भगवान करथे काकी। हाँ। ये वो घरवाली काकी तुंहर घर रहेन ते, ओला का तो वो, ये दहन देखही का। तोर पाँव परत हों दाई, ये दहन ला देख ना या। हाँ, एती ल देख। भगवान कसम, एती ओती ल देखथस ते हमन पागल वागल थोरे अन कथों मैं। हाँ। अरे त कका ह बइठे हे, वो उच ल देखत रबे, रामायण सुने आए हस ते। जतके मया करबे भगवान ला, ओतके मया करथे दाई। हव। त गोफेलाल किहिस का? हव। कोन हा? गोफेलाल किहिस। कइसना किहिस? हव। तोर मया मा हो। गुलुम गुलुम। का जादू है। हम तो दूध पिएंगे। हमन ढकना टोरेंगे। पी के मर जा। तोर मया मा हो। हरि बोल। का जादू है। मोहनी हे तोर मया, मोहनी हे तोर मया, बोली हा किसमिस काजू हे। कोनो छत्तीसगढ़ी गीत समझही, जवाबदारी ओकरे चंदा। हव। माँ कसम, गाना ल बाबू, उही भगवान करा लगा के देख। हव। अलग ही छत्तीसगढ़ी गीत हे। हव। सार्थक हो जाही। जय हो। भगवान में लगा के देख। अब मया करो भगवान। तोर मया मा हो। का जादू हे। मोहनी हे तोर मया। हरि बोल। मोहनी हे तोर मया। बोली हा किसमिस काजू हे। I like you Ram. तोर मया मा हो। का जादू हे। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। आजा। हरि बोल। बोल आनंद कंद भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। दाई सबरी कथे, साधु महात्मा हो। हाँ। मैं भगवान ला पाना चाहत हूँ। हाँ। साधु महात्मा मन कथे, अगर भगवान ला पाना चाहत हस ना, तो सबले पहिली अपन जनम देवइया दाई ला सुरता कर। हाँ। भोगेश दीवान, हाँ। नंदनी दीवान, भोगेश दीवान अउ नंदनी दीवान जी कर सुपुत्र लेखराज दीवान जी, आपके तरफ से पूरा पूरा 50 रुपया भगवान के पौरी में प्रेषित है। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। साधु महात्मा मन किहिन, सबले पहिली तेहा जनम देवइया दाई ददा ला सुरता कर ले। कर ले। तोर गांव के देवी देवता सुरता कर ले। कर ले। अब ओला सुरता करबे तहान तोर मन हर रामायण सुने के मन लागही। आ जाही। अब हमन तोला बइठ के रामायण सुनाबो अउ ते मन लगा के सुनबे। हाँ। दाई सबरी अपन गांव के इष्ट देवी ला सुमरन करत हे। हाँ। अपन जनम देवइया ला दाई ला याद करत हे। हाँ। अउ ये पितर पक्ष का हे जी? का जी? जनम देवइया दाई अउ ददा के सुरता करे बर हे। हाँ। बोलो पितर देवता की जय। अउ ये 15 दिन में जे अपन दाई ददा ला सुरता नी करिस ना, ओला कोई देवता आशीर्वाद नी दे, नी दे। नहीं दे। चलो हमन हमर गांव कोसमी के शीतला माता ला सुमरन करबो। चलो। वो जनम देवइया दाई ला याद करबो। हाँ। बोलो जनम देवइया दाई ददा की जय। बोल भवानी मैया की जय हो। संसार में कोन अइसन बेटा हे जे अपन दाई ल कहीं नहीं मांगत होही डोंगरे? अउ कोन अइसे महतारी हे जे अपन बेटा ल कहीं नहीं देत होही? हाँ। धिक्कार हे वो बेटा ल जे अपन महतारी ल कहीं नहीं मांगे, अउ धिक्कार हे वो दाई ल जे अपन बेटा ल कहीं नहीं दे। हाँ। अब आओ, दाई सबरी के प्रसंग में, दाई सबरी अपन देवी देवता ला कइसना ढंग के किहिस? आओ। आवो, नानकुन गीत गुनगुनाओ। तोर तो 1000 नाव हे दाई के। हाँ। तोर तो 1000 नाव हे, कति नाव धर के तोला चिल्लांव। हाँ। अउ कति ते आबे। मैं हा तो एको कनी पढ़े लिखे नी आवों। हाँ। मोर सुरता माही ते नाव तोला कहत हों दाई, आ जाबे किहिस। हाँ। दाई सबरी किहिस का? हाँ। का जी? दाई दुर्गा दाई वो। आजा दाई। आजा मम्मी। अतका पढ़े लिखे हे। आज दई कबे त आज मम्मी कथे। ओकर घर वाला ल ममा कथे। आदरणीय मोर कका। हाँ, भूतपूर्व। भूतपूर्व सरपंच। जय हो। मोर कका के तरफ से, आओ। सादर सादर 501 रुपया। अउ हम तो आज ले सुन पीपा लोहा ल सुने रहेन ददा। आओ। पन्ना पुखराज नइ देखे रहेन। कुसमी ले आदरणीय मोर कका पन्ना के तरफ से। आओ। 51 रुपये भगवान के पौरी प्रेषित हे। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। दाई माँ भवानी वो। जय हो। आजा माँ। दाई दुर्गा दाई वो तोर चरण परना। दाई माँ भवानी वो तोर चरण मा परना। ओ दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हँव। दाई माँ भवानी वो तोर चरण मा परे हँव। मया मत जिनगी न मया, मया मत जिनगी न मया, मया मत जिनगी न पुकार में करे दाई भवानी। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हँव। दाई माँ भवानी वो तोर चरण मा परे दुर्गा। हँव। जय हो। ए दाई। अरे रे। अरे वाह। अरे आंदा, दौड़ांदा। एक दिन मैं कहाँ सोचत सोचत अड़बड़ आंसू ढारेंव माँ। जय हो। का करनी मैं हा का कर डारेंव, का कर बुध ला मानेंव माँ। का कर बुध ला मानेंव दाई, का कर बुध ला मानेंव। एक दिन मैं हा सोचत सोचत का करनी कर डारेंव। का करनी कर डारेंव दाई, का करनी कर डारेंव। एक दिन मैं गा सोचत सोचत अड़बड़ आंसू ढारेंव माँ। अड़बड़ आंसू ढारेंव दाई, अड़बड़ आंसू ढारेंव। एक दिन मैं हा सोचत सोचत का करनी कर डारेंव माँ। आंसू लगा के, अरे प्रेम लगा के, आंसू लगा के तोर दुआर में आ गंव दाई। दाई माँ भवानी वो तोर चरण मा परे हँव। दाई माँ भवानी वो तोर चरण मा परे हँव। हरि बोल। भवानी वो। हे शीतला। हे भवानी। सुने हँव दाई तोर महिमा ला, कतको पापी ला तारे मा, महूँ परे गेंव तोर चरण में, दुनियादारी ला हारेंव माँ। दुनियादारी ला हारेंव दाई, दुनियादारी ला हारेंव। दाई वो। महूँ परे हँव तोर चरण में, दुनियादारी ला हारेंव। ये दुनियादारी ला हारेंव दाई, दुनियादारी ला हारेंव। महूँ परे हँव तोर चरण में, दुनियादारी ला हारेंव माँ। दुनियादारी ला हारेंव दाई, क्या बात है? हारेंव, महूँ परे हँव तोर अरे, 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 अरे। दुनियादारी ला हारेंव माँ। प्रेम लगा के। आस लगा के। ए डोकरा। आस लगा के तोर दुआर में खड़े हँव दाई। दुर्गा वो, डोंगरे कका, दाई दुर्गा दाई वो तोर चरण। अरे! अरे हाँ, दाई माँ भवानी वो तोर चरण। चरण परे हाँ, दाई दुर्गा दाई वो तोर चरण परे हाँ, दाई माँ भवानी वो तोर चरण परे हाँ। बोल भवानी मैया की जय हो। अउ जय हो, अइसे कथो ना, त हाथ ला ऊपर करके जोर से बोले करो। काबर ये हाजरी हे गा। हाँ। रोजगार गारंटी में कमाए बर जाथो त हाजरी लेथे नहीं। हाँ। कुमारी बाई, बिसवासा, आए हों गा, अउ नी कबे त एब्सेंट लिखही नहीं। हाँ। त जय अइसे कहू ना, त ऊपर में हाजरी होही। हाँ। चलो एक बार जोरदार प्रेम लगा के जय बोलो। बोल आनंदगढ़ भगवान की जय। बोलो सबरी दाई की जय। पामन गांव कोसमी की जय। सबके हाजरी ऊपर में चढ़ गे। संचालक मौसी, निवेदन करों, ध्यान ला मोर डहा दे बेटी। गोस्वामी जी महाराज ला कोनो पूछिन, महाराज। हाव। अरे अतका जाड़ बूता करिस वो माईलोगिन हा बिचारी हा। दाई अरे सबरी। ओकर नाव काबर नी लिखे किहिस? हाव। श्री रामचरित मानस। हाव। आदरणीय मोर कका चंदन, वो डोकरी के नाव काबर नी लिखे किहिस? हाव। ओकर ददा के नाव सबर हे, तेकर सेती सबरी। हाव। ओकर जात ह भील हे, तेकर नाम भीलनी। हाव। अरे वो डोकरी के नाव काबर नी लिखे, बता महाराज। अरे ओकर नाव लिखते। अरे ओकर ददा के नाव दशरथ लिखे, ओकर दाई के नाव कौशल्या लिखे, लेकिन अतका जाड़ बूता करिस, वो डोकरी के नाव काबर नी लिखे गिस? बहुत गहरा बात कका। हाव। अतका दिन ले रामायण सुने हो। हाव। डोकरी के नाव काबर नी लिखे गिस? हाव। गोस्वामी जी महाराज कथे, भैया। हाव। अरे रात भर अभी अंधियार हे बाबू किहिस। हाव। अभी अंधियार हे। ये अंधियार ला पाँव परे के जरूरत नइ हे। नइ हे। तोर पाँव परत हों रे अंधियार। बेरा ह उहू कहाथे, कइसनो करके तेर चल देते गा, अंधियार के पाँव परे नइ लागे कका। हाँ। वो बेरा उही ना, अपने अपन अंधियार भगा जथे। हाँ। गोस्वामी जी महाराज किहिस, अरे एकर नाव लिखे के जरूरत नइ हे किहिस। नइ हे। ये अतका बड़े काम करे हे, अतका बढ़िया काम करे हे, दुनिया एकर नाम ल नहीं, एकर काम से जानही। हाँ। वाह भैया। वाह भाई। आदमी कहूँ बहुत सुंदर हे। हाँ। अउ ओकर आदत ठीक नइ हे, त गाँव वाला मन कथे, ओकर आदत ठीक नइ हे, वो राक्षस हे कथे। हाँ। एक झन आदमी हा एकदम बेकार दिखत हे। हाँ। लेकिन ओकर आदत हा अगर संत महात्मा कस हे ना, त ओला गाँव के मन महाराज कथे। हाँ। ओकर आदत ल देख के महाराज कथे, भले वो कहीं होय। हाँ। उसने आज दाई सबरी भगवान के इंतजार करिस, सब्र करिस। हाँ। तेकर सेती आज वो बरी होगे। काय बरी होगे? का जी? जइसे कोई आदमी गलती कर देथे, त न्यायालय में सुनाथे, ये बेचारा गलती करे नइ हे, एकर आज ले बरी होगे कथे। हाँ। न्यायालय में नइ कथे गा, वकील मन खड़े रथे त। हाँ। उसने आज दाई सबरी संसार ले बरी माने अलग होगे। होगे। विराट। हाँ। विराट अउ जगत। हाँ। विराट। विराट रूप भगवान के। ओकर ठिकाना नहीं। त गा। विराट अउ जगत, दोनों झन मोर ददा मन के डाहर ले सादर सादर 51 रुपया भगवान के पौरी में प्रेषित हे। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। आज दाई सबरी वो बेटी हे। हाँ। जे संसार के नाम ला उजागर कर दिस। हाँ। जब तो बेटी जनम लेके आथे त दाई ददा मन ओला रानी कथे। रानी। बेटी जनम लेके आथे ना, त दाई ददा मन रानी कथे। हाँ। अउ अच्छा संस्कार पाके ससुरार जाथे ना, त ससुरार के मन ओला लक्ष्मी कथे। अइसे। अउ ससुरार में जाए के बाद एको ठन लइका आ जाथे ना, त काकरो बाई बन जाथे। हाँ। अब तीनों जोड़ दो, रानी, लक्ष्मी, बाई। बोलो रानी लक्ष्मी बाई की जय। भारत माता की जय। महात्मा गांधी की जय। जय जवान, जय किसान। जय जवान, जय किसान। वंदे मातरम। वंदे मातरम। विश्राम। कइसे हमन प्रार्थना करे बर आए हन इहाँ? हव, प्रार्थना करे बर आए हन। दाई सबरी हा 13 साल से लेके 90 साल तक भगवान के प्रार्थना करिस। हाँ। उसने हमन एकर काबर बइठे हन? प्रार्थना करे बर। हाँ। विजयी विश्व तिरंगा प्यारा अउ झंडा ऊंचा रहे हमारा। बोलो तिरंगे झंडे की जय। आज दाई सबरी हा, भगवान हा आही कहिके इंतजार करत करत चुंदी पाक गे। हाँ। सियानिन होगे। होगे। तब ले नी किहिस नी आय कहिके, आहीच किहिस। आही। अब भाई, भगवान आवत हे। चिंताराम सेन जी ला सुरता करव, प्रसंग आगे तब सबरी प्रसंग में। आओ। भाई चिंताराम सेन जी के गोठ हे। सबरी ल किहिस डोकरी जंगल भीतरी हस तें हा। हाव। 13 साल होगे वोला आही कहिके रद्दा ल जोहत हस। हाँ। 1-2 साल घलो नहीं होहे, 13 साल होगे। हाव। रद्दा ल जोहत हस। हाव। हमर घर सगा आथे, हमर मन घर सगा आथे, त अलवा जलवा जादा नहीं हे, 2 पउवा मंगाथन अउ 4 किलो मंगाए रथन। हाव। सगा आथे नोनी। हाव। अउ ओती ये चंदन, छुरा भेज दे बेटा, दू ठन मंगा ले रह। हाव। अइसे कथन हमन। हाव। हैं? त तें कइसे डोकरी अस वो कि? हाव। 13 साल ले ओकर रद्दा ल जोहत हस। हाव। जंगल भीतरी हस डोकरी। हाव। जादा नहीं, चार ठन घाघा ल थबक के राखते। हाव। सगा आत कहिके। हाँ, ठीक हे। तें कइसे अस वो? दाई सबरी कथे, भैया हो, हाव। तुम्हर संकेत काकर डहर हे कि? अरे वो आत हे, आत हे मांसाहारी नहीं होय, शाकाहारी हे। शाकाहारी हे। आत हे ते हा, मांसाहारी नहीं होय, शाकाहारी हे। हाव। देवता मन कथे, त तें कइसे जानथस डोकरी कि? शाकाहारी मांसाहारी तें कइसे जानथस? जानथों गा कि, देखत रहो कि। जे शाकाहारी हे ना, शाकाहारी अउ मांसाहारी मिला के देख लू दाई। हाव। हमर घर में गैया माता हे, आ तो गाय ह गरू होगे, हाव। गाय गरू कथे, पहिली हाव। गाय लक्ष्मी कहाय। हाव। हमर घर में गैया माता हे, ओला ना, वो चाहे 6 दिन के नी खाय रही, तब ले तें हा, ये दे आधा किलो बॉयलर लाने हों दाई, आज सांझ किन फरहार कर ले। माँ कसम कका नी खाय। हाँ। बॉयलर नी खाय गाय ह। नी खाय। कभू नी खाय। अउ 6 दिन के कन्हो भूखा हे अउ शेर के आघू में तें हा 80 रुपया किलो में दे लाल भाजी लाने हों कका। बाजार में 80 रुपया किलो हे लाल भाजी, कइसनो करके आज भर सांझ किन खा ले गा। हाँ। ओकर बाबा नी खाय, मर जाही लेकिन शेर नी खाय। हाँ। मिला के देख लू दाई। हाँ। त जे शाकाहारी हे, ते चिभोर के पानी पीथे। एक शाकाहारी हे, ते चिभोर के पानी पीथे ददा। हाँ। अउ जे मांसाहारी हे, वो चाट के पानी पीथे। हाँ। इतना फरक हे कका, चश्मा वाला कका। हाँ। मिला के देख लेबे, जतका कन मांसाहारी हे दाई, ते मन ह चाट के पानी पीथे, नहीं बिलई देखहू घर में। हाँ। चिभोर के, कुकुर ल देखहू। हाँ। चिभोर के पानी नहीं पिए कका, वो चाटिच के पीही। हाँ। अउ गाय माता ह चिभोर के पानी पीथे। दाई सबरी किहिस, अरे चंडाल हो, वो आत हे मांसाहारी नहीं होय, वो शाकाहारी हे। हाँ। तेकर सेती ओकर बर राखे हों किहिस। गोस्वामी जी महाराज के दोहा, भगवान शंकर के। तब तो किहिस गा। लिखिस का? हाँ। अरे कंद मूल फल सुरस अति, अरे दिए राम कहाँ आने। हाँ। प्रेम सहित प्रभु खाए, जय हो। बारंबार बखाने। प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखाने। ये कंद मूल फल सुधा, ये दिए राम कहाँ आने। प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखाने। प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखाने। बोल सबरी मैया की जय हो। ये हरे सबरी। वाह भैया। वाह भाई। जी। वो जीव जंतु मन अपन आदत ला नी बिगाड़िन, लेकिन मनखे अपन आदत ला बिगाड़ दिस। हाँ। मनखे हा ना तो शाकाहारी नी होय, ना मांसाहारी नी होय। नहीं। मनखे बिल्कुल दुराचारी हो गे हे। हाँ। वाह भैया। वाह भाई। तब तो कथे गा, शांति न आने पर अरमान नहीं मिलता। मिलता। मंदिर जाने से भगवान नहीं मिलता। मिलता। लोग पत्थर की पूजा इसलिए करते हैं क्योंकि विश्वास के लायक कोई इंसान नहीं मिलता। लकेश्वर अउ नागेश, लकेश्वर नागेश, आदरणीय मोर कका, ये हे ओकर सरनेम हे, लकेश्वर नागेश जी, आप कोसमी से हव, आपके तरफ से सादर सादर 51 रुपया मया प्रेम दुलार भेजे हस कका नागेश, सादर सादर प्रणाम। जय सिया राम। जय जय श्री राम। जोरदार दोनों हाथ ला ऊपर करके जय बोलाव, बोल आनंद कर भगवान की जय। वाह भैया। वाह भाई। दाई सबरी के आँखी फरके लग गे। आहा। वो जान डारिस भगवान आत हे कहिके। अइसे। अउ जइसे भगवान राम अउ लक्ष्मण ल देखिस, दउड़त गिस गा। अइसे। काबर गुरु महाराज बता रिहिस, एक झन श्यामा रही अउ एक झन गोरा रही। रही। दउड़त गिस दाई सबरी अउ भगवान के पाँव में डंडा सरन टप ले गिर गे। सबले पहिली दाई सबरी करा भगवान एक टप ले नी गिरे हे, रामायण खोल के देख लो आप। हाँ, सादर श्यामल गौर। पहिली हाँ। मिलइस। हाँ। मोर गुरु जी के हे तेमा निमन होथे धन नी होय। नी होय। गोस्वामी जी महाराज ले कोनो पूछिन, महाराज, ये डोकरी पाँव पलटे नी परे, अब्बड़ दिन के देखत ते कोन हे कि? सबले पहिली। आते साथ पाँव पलटे नी परे। हव जी। दाई सबरी किहिस, मोर गुरु जी कहे हे। हव। दइसना दइसना रही बेटी, पहिली मिला लेबे कहे। मिला लेबे। त मिला के देखी, जेकर भौंहा तिरछा रही बेटी की। हव, मिल गे। जटा बंधाय रही। हव। तरकस रही, धनुष बान धर रही, एक झन छक छक ले पर्रा रही बेटी। हव। अब एक झन हा नीलगिरी सही रही। हव। मिला के देख लेबे तब पाँव परबे कहे। हव। हाँ, दाई सबरी भाई जीवन। हव। ये बात मन ला मिला के देखत हे पहिली। मिला के देखी सबरी। सादर, सादर। हव। 201 रुपया। हव। आदरणीय हेम नारायण सोरी। जय हो। बुधियारिन बाई सोरी, श्यामलाल सोरी, समस्त सोरी परिवार के तरफ से 201 रुपया। भगवान के पौरी मया दुलार हे। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। बोलो सबरीन दाई की जय हो। वाह भैया, दाई सबरी भगवान के पाँव में डंडा सरान गिर गे। अरे सननन कोड मरे, अरे कीरा न लागे। हे अरे सननन कोड मरे, अरे कीरा न लागे। अरे चरण चरणामृत दाई वो, हरि के लेवा न लागे। अरे चरण चरणामृत दाई वो, हरि के लेवा न लागे। अरे चरण चरणामृत दाई वो, हरि के लेवा न लागे। बोल सबरी मैया की जय हो। वाह भैया। वाह भाई। दाई सबरी ह भगवान के पाँव परत हे। हाँ। डंडा सरन गिरे हे दाई सबरी। ओकर आँखी ले आंसू निकलत हे जी। अइसे? दाई सबरी के आँखी ले आंसू पल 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 निकलत हे। वाह भाई। अउ दाई सबरी के आँखी के आंसू में भगवान के पाँव ह धोवावत हे। अच्छा। ये तनी भगवान के आँखी ले घलो आंसू निकलत हे। हाँ। धन्य हे दाई। हाँ। 13 साल के उम्र से इंतजार करत करत आज तोला 90 साल हो गे। हो गे। एकदम सियानीन हो गे। हाँ। तब ले नी केहे अब नी आय कहिके। आहिच। ते आहिच केहे, मोला पहिली ले आ जाना रहिस। हाँ। मोर अवई में देरी हो गे कहिके भगवान के आँखी के आंसू में दाई सबरी के शरीर ह धोवावत हे। हाँ। अउ दाई सबरी के आँखी के आंसू में भगवान के चरण कमल धोवावत हे। वाह भाई। तब तो दाई सबरी किहिस, भगवान, हाँ। तोर चरण ल मैं धो के पी लेतेंव। अइसे। मैं पवित्र हो जातेंव। हाँ। दाई सबरी कसम मन ल भगवान के चरण कमल ल धो। अरे तोर चरण धो के पी लेतेंव। ढोकोम, ढोकोम। त कइसे कोटना म पीबे? नहीं, मुँह में। अउ तहूँ दरद मोला दे देना। तोर चरण धो के पी लेतेंव। आओ। अउ तहूँ दरद मोला दे देना। तोरे बर ये रामा मया लागे ना, तोरे बर ये गली मया लागे ना। तोर चरण धो के पी लेतेंव, तोर चरण धो के पी लेतेंव, तहूँ दरद मोला दे देना। तोरे बर ये रामा मया लागे ना, तोरे बर ये गति मया लागे ना। हरि बोल। हरि बोल। जय हो। बोल आनंद कर भगवान की। जय हो। आनंद देने वाला भगवान ला याद करिस, हाँ। तेकर सेती भगवान ओकर ऊपर दया करे बर आगे। आगे। ते भगवान ला याद करबे ना, त भगवान तोर ऊपर दया करही, करही। करही। आज भगवान ओकर आश्रम में आगे गा। हाँ। दाई सबरी अपन आश्रम में बैठारिस, अउ बैठार के दाई सबरी कंद मूल फल सुरस यति। हाँ। जतका झन पढ़े लिखे मोर दाई ददा हो ते मन लिख के देख लो। देख लो। कइसना? या में या के मात्रा या, अउ दवात के द। द। हाँ। कुसमी के जात ले ठाड़ झीक दे जगत। कुसमी के जात ले ठाड़ झीक दे ऊपर में। का होगे? याद। ते याद भर करबे बड़े ददा। हाँ। त वो हा दवात के दा ला घुमरा के देथे। हाँ। दवात के दा अउ यस के या। ये भगवान के स्वरूप हे। हाँ। तब तो शुरू हो जाथे जी मया के कहानी। वाह भैया। वाह भाई। आज मया के कहानी शुरू होगे काकर? दाई सबरी के अउ भगवान के। हाँ। अब दाई सबरी ह सुंदर सुंदर कंद मूल फल ल भगवान ल खवावत हे। अइसे। भगवान गुलुम गुलुम खावत हे। आहा। भगवान कथे, दाई, इसना मोला कंद मूल फल तो मोर दाई कौशल्या नी खवाए रिहिस। नहीं। ते मोर दई अस किहिस। हाँ। ते मर जबे ना दाई, त मैं तोला पीतर मानहूँ किहिस। अइसे? ते मर जबे दाई सबरी, त मैं तोला पीतर मानहूँ। मानहूँ। आज भगवान राम दाई कौशल्या ल याद करके कहाथे, जेकर जेकर घर, हाँ। जेकर जेकर सास होही, तुरंत, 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 1 मिनट में बंद करत हूँ। तत्काल। जेकर जेकर सास होही, अपन सास ला कइसना खवाना चाही, दाई सबरी बतात हे। हाँ। हाँ। हमर अतिथि मन आगे हे, अपन अपन अब्बड़ अपन बुता काम छोड़ के आए हे ददा, हाँ। अमूल्य समय प्रदान करे हे। हाँ। बिल्कुल हम उंकर मुखारबिंद ले हाँ। चार चार ठन गोठ सुनबो। तब तक के, हाँ। आदरणीय मोर कका, किसान ऑटो, हाँ। इलेक्ट्रिकल्स छुरा से आदरणीय मोर भाई अकबर खान जी। या अल्लाह, अल्लाह अकबर। पठान मन कथे का? हाँ, अल्लाह। मोर कका अकबर खान जी, आपके तरफ से सादर 50 रुपया। हाँ। अभी हिल म जी समझ के चघाए हे गुरुदेव। हाँ। सादर आप ला प्रणाम, जय सिया राम। साथ ही साथ 201 रुपया अध्यक्ष भाई चंद्रिका नागेश जी, लघु वनोपज सहकारी समिति दुल्ला कोसमी, आदरणीय मोर कका चंद्रिका नागेश के तरफ से 201 रुपया सादर भगवान के पौने प्रेषित हे। और क्रिस नागेश, नीतू नागेश, नागेश परिवार के तरफ से 101 रुपया भगवान के पौने प्रेषित हे। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। कार्यक्रम, यह जो कार्यक्रम है दूरदर्शन कोसमी से प्रसारित हो रहा था। हाँ। कुछ समय के लिए हमारे अतिथि लोग आ गए हैं, इसलिए कार्यक्रम अवरुद्ध होने के कारण, हाँ, 10 मिनट कार्यक्रम, हाँ, आप लाइव नहीं देख पा रहे हैं, क्षमा चाहेंगे।